जगह दो आलम का सुल्तान अपनी जगह, सलातीन आलम अपनी जगह, दो आलम का सुल्तान अपनी जगह, बदलती रही आसमानी किताबें, मोहम्मद का कुरान अपनी जगह, बदलती रही आसमानी किताबें, मोहम्मद का कुरान अपनी जगह, रसिया दुरूद के मुतमन्नी दुआ के हैं, हम रहने वाले वादिये जिक्रो सना के हैं, और कुरान के लफ्ज लफ्ज से फूटे जो रोशनी, उसमें तमाम रंग मेरे मुस्तफा के हैं, उसमें तमाम रंग मेरे मुस्तफा के हैं। बारगाहे रिसालत में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में नजराना अकीदत पेश करने के लिए दावत दे रहा हूँ। लाहौर दरगाह की नगरी से तशरीफ लाए हुए मुमताज मोहतरम खुशाबाद खुश अंदाज सनाका मोहम्मद हुमायूं कादरी नजराना अकीदत पेश करने की सआदत हासिल करता है। سیدی رسول اللہ علیہ وآلہ کا صادق سیدی حبیب اللہ تمامی احباب محبت کے ساتھ سرکار کی بارگاہ میں جھوم کے درود پاک پڑھ لیجئے، کوئی لب خاموش نہ رہے، محبت کے ساتھ پڑھ لیجئے، صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ سارے حبیب اللہ ادب تو یہ ہے جہاں کا نام آیا سب لبوں پر درود و سلام آ جائے تو بلند آواز سے پڑھ لیجیے صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ کلمے کا ذکر کرتے ہیں کوئی لفظ بوش نہ رہے ملکے پڑھیے لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ حق لا ਘਬਰਾਵੇਗਾ ਉੱਥੇ
जिदा तेरे